समन्वित मछली पालन के हमन चर्चा करत रहेन और संगवारी मन के लगातार फोन आवत रहिथे, तो बताहा कि एकर समन्वित मछली पालन ला और कैसे हमन जान सकत हन? जैसे हमन मछली संग में मुर्गी पालन के चर्चा करत रहेन। हाँ, हाँ, हाँ। तो ओमे का होथे, हमन ऐसे मुर्गी ला चयन करना है, ये संगवारी के फोन ले लिया जाए। हेलो किसानवाणी। हेलो। हाँ जी, स्वागत है। जी, अभी फोन कट गिस सर हमार, ओकर दोबारा फोन लगाए हंव मैं। हाँ, किशोर भगत। जी, किशोर भगत बोलत हंव सर। हाँ, हाँ, चला। आप मतलब बतात हे कि मछली मन ला कैसे बीमारी ले बचाव कर सकत हन, एकर बारे में पूछत रहा। जी, जी, अभी ठंड के दिन में ना, तो हाँ, हाँ। चारा कम, दाना कम खात हे अभी हम मछली हर, अउ ग्रोथ में बहुत कम दिखत हे सर अभी। हाँ, हाँ, चला, ये बतात हे। हाँ। आप मन पोटेशियम परमैंगनेट जो लाल दवा कथन हमन, है ना, ओला बीच बीच में आप मन छिड़काव करत रहा। आप मन कथा पिंजड़ा में मछली पालन के काम करत हा ना, तो हाँ, तो एमे का है, पोटेशियम परमैंगनेट के 1 ग्राम ले ला, पानी में घोल कर ला, और हर डब्बा में, हर जो केज के डब्बा बने रथे, है ना, हर डब्बा में छिड़काव करा ओमे। त एकर ले का है, ठंड में बहुत चांस रथे बीमारी लगे के। जी, जी। हाँ, त एमन ले बीमारी ले कम से कम निदान मिलही। जी, जी। तो ये बता उरांव जी कि एला कतका दिन के अंतराल म पोटेशियम परमैंगनेट के उपयोग करना है? ठंडी के समय है ना, तो हर 15 दिन, महीना दिन में करते रहा। ठीक है संगवारी। जी, 15 दिन, महीना दिन में। हाँ, मतलब देख ला ओकर क्या होत है, कुछ बीमारी थोड़ी लगत है तो 15 दिन में करे बर लगही। अगर कुछ दिखत है मछली में, का होत है, मछली हर, जैसे हमन के मछली के बीमार है करके पहचान का है, मछली का करथे, वो मछली तो हमेशा समूह, ग्रुप में घूमथे, समूह में घूमथे, तो ओकर ले अलग हो जाही या का करही, मछली हर ऊपर रही पानी के, ऑक्सीजन के जइसने कमी हो जाथे, हाँ, तो मुंह ला कप कप करही या बॉडी ला अपन रगड़ही या किनारे किनारे में चलही मछली हर। हाँ, हाँ। हाँ, तो हमला मछली के ऊपर विशेष ध्यान देना है कि का ओकर का एक्टिविटी चलत है ओमे, कैसे करत है मछली हर। अगर ऑक्सीजन आत है, जैसे आप मन कहा था केज में मछली पालन करत है, तो काय ऑक्सीजन कमी होथे, तो ऑक्सी करके ऑक्सीजन के टेबलेट आथे। हाँ, हाँ। बहुत सारा कंपनी के, तो ओला खरीद के ना ओमे डाल सकत हा, अलग अलग कंपनी के आथे। जी, जी। और ज्यादा जानकारी बर आप मन के मत्स्य निरीक्षक हैं, मछली विभाग के साहब हैं, उमन से संपर्क कर सकत हा। ठीक है। जी, जी। चला, बहुत बहुत धन्यवाद। और कुछ समस्या? अउ हाँ, समस्या ये रहिस, अभी ठंड के दिन में ना वो थोड़कन ऊपर नहीं आ पात है, अभी चारा कम खात है, हमारा ग्रोथ भी नहीं दिखत है ओतका। हाँ, हाँ, ये ठंडा के कारण से। डरे के बात तो नहीं है, हमारा डरे के बात तो नहीं है। एमे का है, कोई डरे के बात नहीं है। का है, ठंडा में का है, मछली मन ला खाना खाना कम कर देथे, ओकरे बर हमला खाना ला कम देना है, काकि खाना कीमती है, बहुत कॉस्टली होथे। तो ओमे का होही, हमन जतका खिलात हन ओतका हमन के ग्रोथ नहीं आही, तो हमला कहाँ फायदा हो पाही? हाँ, हाँ। त अभी थोड़ा देख लेना है, और हमन एकदम सबरे भी ठंडा रही, तो हमला दाना नहीं खिलाना है, थोड़ा धूप आ जाए। हाँ। हाँ, जैसे हम देखथन कि बादल बादल छाए रही, अब हमन दाना खिला देबो, तो फिर मछली दाना नहीं खाए। हाँ। तो धूप निकल ले, ओकर बाद हमला दाना डालना है। अब पहली हमन खिला के देखत हन कि दाना खात है, तब और बढ़ाना है। अगर दाना नहीं खात है, तो हमला दाना ला कम करना है। दाना आप मन के वेस्ट भी नहीं होना चाहिए। हाँ, एमा दाना ला भी खात हे, ग्रोथ भी नहीं आत हे साहब। अभी एला, एकर कोई दूसरा उपाय नहीं है का वो? अब ओकर का करा, आप मन 15 दिन में जांच करा मछली ला कि अभी कतका वजन रहिस और 15 दिन बाद वो कैसे, कतका वजन हो गिस, कतका ओकर मछली के लंबाई बढ़िस। हाँ। हर 15-15 दिन में जांच करा ओकर। ठीक है। इसमें होथे का साहब कि अभी ठंड के दिन में मछली उछली के ग्रोथ हर बिल्कुल कम हो जाथे? ठंडा के समय में मछली के ग्रोथ ह ना स्लो हो जाथे। अच्छा, अच्छा, दाना भी खाथे फिर भी ग्रोथ हर कम हो जाथे। नहीं, वो ये वाला जांच करा, काबर ना कैसे ग्रोथ है, वही में पता चलही कि हमन 15 दिन में हमन ओकर वजन लेन तो ओतकीच हे का कि ओकर ले कम हो गिस कि बढ़िस, तभे पता चलही ओहर। आप मन वो जांच कर ला, 15 दिन खिलावा दाना, ओकर बाद ओमे ना फिर वजन ला कि कतका बाढ़िस कि कतका नहीं बाढ़िस, त ओमे तब पता चलही ओहर। हाँ। ठीक है जी। अउ एमा अभी ठंड के दिन में तो ज्यादा मछली मन ला हलचल कराना तो है नहीं हमन ला। हाँ, ज्यादा अभी, हाँ, ज्यादा हलचल मत करावा। हलचल नहीं कराना है, तो हमन ला जाली ला कैसे सफाई करबो? अभी जाली ला सफाई करबो माने तो हलचल करना पड़ही हमन ला। देखा, अभी का होथे, आप मन पिंजड़ा में मछली पालन के काम करत हा, पिंजड़ा में का है, अभी 15 दिन, महीना दिन भी नहीं करिहा त दिक्कत नहीं होय, रुक जावा दिसंबर भर ला। या आप मन अगर साफ करे के जरूरत पड़त हे, लगत हे कि जाली हर जाम हो गए हे, तो आप मन का कर सकत हा, थोड़ा धूप रहे, जैसे 12-1 बजे के टाइम में, वो में जाली ला आप मछली ला दूसरे में ट्रांसफर करके जाल ला साफ कर सकत हा, अगर लगत हे कि अति आवश्यकता है। हाँ। लेकिन अगर बनत बल लगत हे कि अभी जरूरत नहीं है, तो अभी ठंडा ला पार होन दा, ओकर बाद साफ सफाई करिहा। हाँ, हाँ। आप मन जैसे अभी पिंजड़ा में मछली पालन करत हा, तो आप देखिए जनवरी फरवरी के बाद बढ़िया ग्रोथ आही। हाँ। ठीक है संगवारी। हाँ, हाँ, ठीक है, तो एकर मतलब हमला डराए के जरूरत नहीं है। हाँ, डराए के जरूरत नहीं है भगत जी, बढ़िया से मछली पालन करो, आमदनी बढ़ाओ और दूसर ला भी सिखाओ, सिखाओ भी, है ना? जी, जी। चला, बहुत बहुत धन्यवाद, फोन करा, जुड़ा हमर कार्यक्रम में एकर बर। धन्यवाद, धन्यवाद। तो उरांव जी, जैसे हमन समन्वित मछली पालन के बात करत रहेन, एकर बारे में बताहा थोड़कुन। जैसे हमन का करथन, मछली के साथ साथ मुर्गी पालन करथन, त दुनों फायदा होथे हमला, मछली के भी फायदा होही, मुर्गी के भी फायदा होही। त मुर्गी में हमला ऐसे स्पीशीज ला पालन करना है, जे हमला मांस ओकर अच्छा रहे। अच्छा। हाँ, या अंडा वाला करना है। हाँ। तो जो कि हमन मुर्गी ले अंडा भी मिल जाए, मांस भी मिल जाए और मछली ले मछली भी मिल जाए, मछली के मांस मिल जाए। हाँ, तो हमन का करथन, तालाब के किनारे में शेड बनाथन, हाँ। या कि तालाब के ऊपर में बनाथन। हाँ, हाँ। चार ठो बीम खड़े कर दा तालाब के ऊपर में, तो ओकर का होथे, जो बीट है, हाँ। बीट हर मछली के खाद के काम आथे। अच्छा, तो जो अच्छा। मछली के जो प्राकृतिक भोजन है, जेला हमन प्लैंकटन कथन, हाँ, हाँ। वो ग्रो होही। हाँ, हाँ। त हमला काय, बाहर ले जो हमन आहार देथन मछली ला, वो कम डाले बर लगथे। अच्छा। त हमन अगर मुर्गी के शेड बना के करत हन, त हमला 1 हेक्टेयर में हमन प्लानिंग करत हन मछली पालन के, त हमला जो मुर्गी है, जो मांस वाला मुर्गी है, ओला हमला 500 से 600 नग डालना है पर हेक्टेयर के हिसाब से। हाँ। हाँ, और जो एग लेयर है, जेहर अंडा देथे, ओला, हाँ। 250 से 300 तक रखना है। अच्छा, ये संगवारी के फोन उठा ली। हेलो किसानवाणी। हेलो। हाँ जी, स्वागत है। हाँ संगी, आज का प्रोग्राम है आज? आज प्रोग्राम हवे संगी, मछली पालन कैसे करबो समन्वित तरीका से, अउ मछली मन ला रोग बीमारी ले कैसे बचाबो। अच्छा, तो संगी, मैं पूछना चाहत रहे हूँ, तालाब उलाब निर्माण बर कुछ शासन तरफ से कुछ योजना हवे? अच्छा, अच्छा, थोड़कुन नाम पहली बतावा, कहाँ से बोलत हा, कौन बोलत हा? मैं राम अवतार बोलत रहे हूँ, लैलूंगा ले। अच्छा, राम अवतार लैलूंगा से। तो बढ़िया बात, आप मन पूछे संगवारी कि अभी मछली पालन में कैसे सरकार योजना देत हे, लाभ देत हे। चला, जी। जवाब देत हे आप मन के प्रश्न के। आप मन मछली पालन के शुरुआत करना चाहत हा, तो खुद के निजी भूमि में तालाब निर्माण कर सकत हा। अभी पहली, अब नॉर्मल तालाब में हमन मछली पालन करत रहेन, अब कम जगह में हमन मछली पालन के शुरुआत कर सकत हन। शासन के ऐसे योजना भी हे, जैसे अभी वर्तमान में बायोफ्लॉक तालाब निर्माण करथन हमन, जेला 25 डिसमिल में हमन तालाब निर्माण करके मछली पालन के शुरुआत कर सकत हन। जेकर ले हे हमन के विभागीय योजना हे, जो हमन के एसटी, एससी या महिला किसान हे, ओमन बर ओमे 60% के अनुदान हे, और जो सामान्य वर्ग के हितग्राही हे, ओमन ला 40% के अनुदान हे। तो साहब, ऑनलाइन का कैसे बनथे और कतेक के लागत में बनथे वो? ओकर जो टोटल इकाई लागत हे, ओहर 14 लाख रुपया हे। जी, जी। हाँ, ओकर टोटल लागत हे, तो ओमे हमला का का फैसिलिटी हे? हमला ओमे 25 डिसमिल में तालाब बनाना हे। तालाब बनाए के बाद हमला लाइनर बिछाना हे ओमे, जो कि हमन तारपुलिन कथन, तारपुलिन नहीं होइस, ओहर लाइनर कथन। हमन के नॉर्मल जनरल भाषा में हमन कह देथन कि पन्नी बिछे हे या तारपुलिन बिछे हे करके। जी, जी। तो ओमे लाइनर बिछही, लाइनर, ओकर बाद ओमे मछली ला ऑक्सीजन देहे बर एरेटर लगथे। जी। और अंदर में ऑक्सीजन देहे बर हमन ब्लोअर लगाथन, फिर ओमे हमन मछली बीज डालथन। तो ओमे हमन ऐसे मछली बीज ला डाल सकत हन जे हार्डी स्पीशीज हे। जी। जैसे कि हमन के पंगास, तिलापिया, रूपचंदा। जी। हाँ, जे हमन के काय सेंसिटिव नहीं होइस। अब एकदम हमन के जैसे कतला, रोहू, मृगल मछली हमन के सेंसिटिव हे, थोड़ा सा वाटर क्वालिटी चेंज होही तो फिर मरे बर लग जाथे। तो रोहू मृगल नहीं पाल सकन साहब ओमे? कतला रोहू नहीं पाल सकन, ओमे का होथे कि बहुत सेंसिटिव मछली हे ना, कम पानी में नहीं रहे। जी। ठीक है राम अवतार जी। जी, जी, जी सर, जी सर, चला, जी सर। बहुत बहुत धन्यवाद, हमर कार्यक्रम में जुड़ा एकर बर बहुत बहुत धन्यवाद। तो जैसे हमर चर्चा चलत रहिस हे समन्वित मछली पालन, है ना, तो इमे मुख्य रूप से देखा जाए तो हमन, आप मन बतात रहा कि मुर्गी के संग में पाल सकत है, है ना? जी, जी। और ये भी हो सकत है का ओमा हमन कृषि वानिकी टाइप से भी कहिथे? कर सकत हन, हाँ। हाँ। त जैसे हमन पहुंचे रहन मुर्गी वाला में, तो मुर्गी में हमन तो डालथन 500-600 नग रखथन, एग लेयर ला हमन 250 से 300 नग रखथन। त हमन का है, मछली ला कतका रखना है हमला? तो एक चीज यहाँ सवाल उठत हे कि का किस्म के मछली एमा? हाँ, वही में आत हूँ। हाँ, हाँ। वही में आ रहा हूँ सर। तो एमे का है ना, हमन जैसे तीन प्रकार के अगर मछली रखथन हमन, कतला, रोहू, मृगल। तो हमन 1 हेक्टेयर के प्लानिंग करत हन, तो हमला 10,000 नग फिंगरलिंग पर हेक्टेयर संचयन करना है, तालाब में डालना है। अच्छा, अच्छा। त हमन अगर कतला, रोहू, मृगल के बात करथन, तीन मछली के हमन पालन करत हन, इंडियन मेजर कार्प के, त हमला कतला मछली ला 40% रखना है। अच्छा। हाँ, अउ जो रोहू मछली हे, ओला 30% रखना हे। अच्छा, अच्छा। अउ जो मृगल मछली हे, उहू ला 30% रखना हे। अच्छा। हाँ, यदि हमन छह मछली के प्लानिंग करत हन, हाँ। हमन छयो मछली के, हमन के तीन देसी मछली अउ तीन विदेशी मछली, हाँ। हमन छयो मछली के अगर प्लानिंग करत हन, त हमन के जो कतला हे, कतला मछली ला 20% रखना हे। हाँ। अउ जो रोहू मछली हे, ओला 20% रखना हे। अच्छा, अच्छा। हाँ, उसने जो मृगल मछली हे, हमन जइसे हमन चर्चा करथन, हमन त्रिस्तरीय मछली पालन। कतला जइसे हमन कथन कि ये पानी के ऊपरी सतह में रथे, हाँ, हाँ। रोहू कथन हमन मध्य स्तर में रथे, मध्य में रथे। हाँ। अउ जो मृगल हे, वो निचला हिस्सा में रथे। त हमन जो मृगल मछली हे, ओला 15% रखना हे। अच्छा। हाँ, उसने तीन विदेशी मछली के भी मात्रा में छोड़ना हे, जो कि ये तालाब के हमन के इकोसिस्टम बने रहे। हाँ, हाँ। हमन सिल्वर कार्प ला हमन 10% छोड़थन, ग्रास कार्प हे, जेला हमन चिलाखाई मछली कथन, अच्छा। ओला 20% छोड़ना हे। अउ जो कॉमन कार्प मछली हे, जेला हमन कॉमन लैंग्वेज में, हमन लोकल भाषा में हमन कथन पेटली मछली, जेला 15% छोड़ना हे। अच्छा। त एकर ले हमला का फायदा होही? हमला मुर्गी ले मांस मिल जाही। अउ जो एग लेयर स्टॉक करे हन, एग लेयर जो डाले हन, ओकर ले अंडा मिलही। अउ मछली ले हमला मछली मिल जाही। त हमन 10,000 पर हेक्टेयर हमन स्टॉक करे हन, त कम से कम हमला 5 से 6 हजार नग हमला मछली प्राप्त हो जाही। मतलब 5 से 6 टन उत्पादन हो जाही हमन के। अच्छा, तो मतलब इच्छा आप मन के ऊपर हे, का तरीका से आप मन एला करना चाहत हा। जी, जी, जी। है ना? हाँ। ये बीच में संगवारी के फोन हे। हेलो किसान वाणी, हेलो। हेलो। हाँ संगवारी, स्वागत हे जी। काया ले बोलत हूँ जी। कहाँ से? काया से। काया? हाँ। ये कहाँ होथे संगवारी? घरघोड़ा। अच्छा, नाम का हे? बैजनाथ राठिया। हाँ, हाँ, अच्छा। तो राठिया जी बताओ, का जानना चाहत हा मछली पालन के बारे में? बस मछली नहीं बाढ़त हे साहब, ओकरे पूछे रहत हे। हाँ, हाँ, चला, चला, बढ़िया। अभी सवाल करे, अभी सबेच के समस्या ही हरे अभी। राठिया जी, कतका बड़े तालाब में मछली पालन के कार्य करथा? 5 हेक्टेयर हे। त देखा, बड़े तालाब हे ना, त का का मछली डाले हा? कतला। हाँ। भाकुर। कतला, रोहू, मृगल डाले हे, हाँ ना। त अब देखा, ठंडा के समय में अभी अउ किसान संगवारी मन ला बतात रहेन, थोड़ा ग्रोथ ह स्लो हो जाथे, त हमन का करथन, तालाब में चूना छिड़काव करा। अगर तालाब में अगर होही, चूना छिड़काव करत बनही, त चूना के छिड़काव कर दा। अगर वहाँ बोरवेल होही, बोरवेल स्थित होही वहाँ, तुंहर ग्रामीण तालाब हे ना? हाँ, हाँ, तो बोरवेल होही त बोरवेल ला चलावा। हाँ। पानी ला थोरकुन गरम करे बर कहत हे जी, मतलब अलट पलट होही तो जो ओकर टेम्परेचर हे तेहर थोरकुन अच्छा होही कहत हे, ज्यादा ठंडा हो जात हे। हाँ। है ना? तो का का मछली पालथा आप मन? हाँ, कतला हे, रुइया हे, हाँ, हाँ। Silver carp. हाँ, और बीच बीच में आप मन जाल चलाथा? हाँ। हाँ, जाल चलाहा तब तो पता चलही कि मछली के बढ़वार कतका होइस हे, कैसे होइस हे। अच्छा। हाँ, बीच बीच में चला के देखे और थोरकुन अभी ठंडा में आहार ला कम देना रहिथे, ऐसे कहत हे। हाँ। हाँ, ठीक हे संगवारी, और कुछ पूछना हे? नहीं, बस अतके पूछना। हाँ, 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 चला, बहुत बहुत धन्यवाद कार्यक्रम में जुड़ा एकर बर। हाँ, ठीक हे। मछली के साथ मुर्गी, त उसने मछली के साथ हमन बतख पालन भी कर सकत हन। ये हर काफी लाभप्रद हे कहिथे, हाँ, बतख पालन ला। पालन हर, है ना, हाँ। और ऑक्सीजन लेवल ला भी बढ़ाथे। बढ़ाथे मछली के। हाँ, एकर बारे में थोरकुन बताओ। त हमन का करथन, बतख के जो वही हे, जैसे मुर्गी के हमन मल में हमन ला नाइट्रोजन, हाँ, हाँ। फास्फोरस मिलथे, त ओहू में का होथे, हमन बतख के मल में हमला 25% कार्बनिक मिलथे, और हाँ। 20% हमला अकार्बनिक पदार्थ मिलथे। अच्छा, अच्छा। हाँ, तो जो बतख के मल हे, ओमे प्रचुर मात्रा में हमन के, ओहू में कार्बन, नाइट्रोजन, फास्फोरस, पोटेशियम, कैल्शियम पाए जाथे। मछली बर जोन पोषक तत्व के दरकार पड़थे, वो मिल जाथे का तो? मिल जाथे, हाँ। हाँ, और हाँ। बतख हर काय हमन के जीवित खाद के मशीन कहा जाथे। अच्छा, अच्छा। हाँ, तो ओला हमन बायो इंडिकेटर भी कहथन हमन। अच्छा। तो ये बतख पालन में भी कुछ एकर नस्ल या हाँ, कहना चाहिए? हाँ, हमन ओहू में ना अलग-अलग मछली, अलग-अलग हमन बतख ला रखथन। हमन जैसे खाकी कम्बल कथन, जो हर अंडा ज्यादा देथे, त उसने हमन बतख ला चयन करथन। अच्छा, अच्छा। जैसे हमन वो मांस बर करथन, त बतख हमन व्हाइट पेकिंग कथें। हाँ, उसने बतख ला चयन करथन। अच्छा, अच्छा, ये में भी चयन में ध्यान रखना है हाँ, का चयन में ध्यान रखना है। अच्छा, ये संगवारी के फोन है। हेलो किसान वाणी। हेलो। हाँ जी, स्वागत है। सर, मैं लैलूंगा बिरसिंगा ले बोलत रहें, पद्मन नगरा। बिरसिंगा? हाँ सर। अच्छा, बतावा जी। सर, अभी हमन एक हमार पाकुड़ डैम में तो मछली पालन करत हन केज में। हाँ, तो फिर जैसे ठंड कम रहिस हे तो फिर वो हलचल बढ़िया करत रहिस मछली, तो फिर अभी ये ठंडा बाढ़ गए हे तो फिर वो इतना हलचल नहीं करत हे, ओकर कारण का चीज? अच्छा, अच्छा, चले बतात हे आप मन ला। जैसे आप मन पिंजड़ा में मछली पालन करथा पैकरा जी, तो का होथे, अभी ठंडी के समय में काय मछली भी जीव हे। हाँ। हाँ ना, तो देखिए हमन कहा, हमन ला ठंडा के समय में ज्यादा भूख नहीं लगे, ज्यादा ठंड पड़थे त हमन के बॉडी हर ना वो ठंडा ला अडॉप्ट करे में ही समय लगत हे। त सेम मछली भी उसने जीव हे, तो जब ज्यादा ठंडा पड़थे ना, त भोजन ला कम कर देथे। हाँ। है ना? तो अभी भाग दौड़ भी कम, निकलते नहीं होही ज्यादा मछली हर, आप मन पानी में देखे हो हा। हाँ। है ना? और आप मन कौन सा मछली के पालन करे हा? हाँ सर। कौन सा मछली के पालन करत हा? वो पंगास मछली है सर। पंगास मछली के पालन करत हा। पर ना, पंगास मछली हर काय, हमन के पूरा दाना के ऊपर डिपेंड रथे। जतका दाना खवाहा ओतका बाढ़थे। त हमला का करना है, अभी ठंड में थोड़ा सा दाना ला कम करना है। अगर दाना नहीं खात हे, हाँ, काबर जतका दाना खवाबो ओतका फायदा होना चाहिए हमला। अगर जतका दाना खवात हन ओतका फायदा हमला नहीं होत हे, तो दाना के जो मात्रा है ओला कम कर देना है। और जिसने लगत हे कि हमन के मछली में काय, ठंडा के समय में का होथे, ऑक्सीजन के कमी होथे। हाँ ना, तो ऑक्सीजन टेबलेट आथे, तो ओकर भी यूज कर सकत हा आप मन। और जो है हमन के पोटेशियम परमैंगनेट, जेला लाल दवा कथन, ओला बीच बीच में छिड़काव करत रहा। अगर कोई ओमे बैक्टीरिया, फंगस वंगस कुछ लग जाए रही मछली में, तो ओकर ले ओहर मुक्त करही। ये पोटेशियम सर? हाँ, पोटेशियम परमैंगनेट। मतलब आप मन के मेडिकल स्टोर में मिल जाही। हाँ, और ऑक्सीजन वाले टेबलेट के का नाम है सर? ऑक्सी टेबलेट करके आथे, अलग अलग कंपनी, बहुत सारा कंपनी है। कभी दाना वाना कम कर देथे सर, तो फिर ऑक्सीजन टेबलेट आथे, बहुत सारा कंपनी के आथे। ठीक है संगी। हाँ। चला, बहुत बहुत धन्यवाद फोन करा एकर बर, कार्यक्रम में जुड़ा हो एकर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ। तो हमर जैसे उरांव जी, हमर चर्चा चलत रहिसे, लेकिन हम अब समय के हिसाब से देखबो, तो हमर विषय के दूसर भाग में जाबो, मछली मन ला रोग ले बचाव के उपाय में। तेमे हमन का उपाय अपना सकत हन, एला थोरकुन बताहा। जैसे अभी हमन चर्चा करत रहेन कि मछली मन के का होथे, लक्षण का का हे, तो मछली भी तो जीव हे। हाँ। तो उहू मन का होथे, समूह में घूमने वाला हे, तो अलग थलग दिखाई देथे। तो हमला किसान भाई मन ला ध्यान देना है, तालाब में कोई मछली अलग थलग घूमत हे, हाँ। मतलब समझा में कुछ भी बीमारी होए के चांस बनत हे, या बेचैनी लगही, अनियंत्रित तैरही मछली हर। हाँ। या हमन देखथन कि मछली ह बार बार पानी मुंह खोलत हे, फिर अंदर जात हे, फिर बाहर आत हे पानी ले। हाँ, हाँ। त एकर ले भी हमला ये पता चलथे कि मछली ला ऑक्सीजन के कमी होत हे। अच्छा, या पानी में कभू देखिन होही, हमन देखत होही किसान भाई मन कि पानी में बार बार गोल गोल घूमत होही मछली हर। हाँ, और जे हमन के किसान है, जे दाना खिलात हे, त दाना के भोजन कम कर देथे, दाना खाना कम कर देथे। हाँ, हाँ। हाँ, कोई मछली ल देखिया त हमन सीधा रही ना, मछली उल्टा उल्टा तौरत रथे। या कोई का होथे, पानी में उपला जाए रही, ऐसे लगथे देख के ते मर गे हे करके। हमन देखथन त ओहर जीवित रथे। त ये सब का है, बीमारी के लक्षण है। अच्छा। हाँ, और किसान मन हमन कभू कभू देखिन होही, आँख ला, शरीर ला, ओकर गलफड़ू ला फूले हुए रथे। हाँ, या कोई मछली में देखिन होही, जैसे कतला में हो जाथे, आँख हर बाहर निकल जाए रथे या पूंछ ह टेढ़ा हो जाए रथे। हाँ। त ये सब बीमारी के लक्षण है। हाँ। त बीमारी के कारण का है? बीमारी के मेन कारण है हमन के रासायनिक परिवर्तन। जैसे पानी के गुणवत्ता, एकर बर बहुत ध्यान दे के आवश्यकता है। अच्छा। जैसे तापमान, अभी का ठंडी के समय तापमान बहुत कम हो जाथे। हाँ, पीएच होथे, पीएच में ऊपर नीचे उतराव चढ़ाव होथे, ओकर बर होथे, हमन के ऑक्सीजन के कमी हो जाथे, ओकर कारण होथे, या कार्बन डाइऑक्साइड असंतुलित हो जाथे, त होथे। अच्छा, अच्छा। तो ये चीज मतलब ध्यान रखना है का? ध्यान रखना है, हाँ। और जैसे रोग बीमारी ले बचाव बर और कुछ उपाय से हमन कर सकत हन? जैसे हमन के का करथन, हमन चूना के छिड़काव करत तालाब में। सबसे बढ़िया उपाय है। तो चूना के छिड़काव ल कतका दिन के अंतराल में करना चाहिए? हमला 15-15 दिन में करना चाहिए। अच्छा। हमन देखत हन, हमन नहीं, अगर लगत है कि हमला 15 दिन में आवश्यकता है, कुछ हमला लक्षण दिखत है ओकर बीमारी होए के, तो 15 दिन में करा, उसन में एक-एक महीना में करा। माने एकर पानी के जांच होना जरूरी है, पीएच मान। पीएच मान होना जरूरी है। है ना, पीएच मान अगर सही है, ठीक ठाक है, तो ज्यादा ओमा खर्च करे के दरकार नहीं है। दरकार नहीं है, है ना? नहीं तो ओमा चूना डाल सकत है। चूना डाल सकत हन। हाँ, हाँ। तो मछली में भी का होथे, मछली के जो बीमारी है, चार भाग में बांटे गए है। जैसे परजीवी जनित रोग कथन हमन, है ना, जीवाणु जनित रोग, विषाणु जनित रोग या कवक जनित रोग। तो सबके मछली में भी बहुत सारा बीमारी है। अच्छा। हाँ, मछली मन के कुछ कुछ बीमारी है, वो मतलब किसान भाई मन ला मैं बताना चाहत हूँ। जैसे हमन देखथन, हमन वो मछली में, मछली के शरीर में जू जिसने लटके रथे। अच्छा, अच्छा। हाँ, ओला हमन के किसान भाई मन नॉर्मल में जू ही कथे। हाँ, तो वो जू ला हम का करथे, मछली के ना शरीर ले खून पिए के काम करथे। जैसे कृमि, जैसे हाँ, हमर कृमि जिसने बस, गाय गरू में हो जाथे, जोन दिखथे। हाँ। लेकिन मछली मन में हो जाथे, तेला हमन देख सकत हन कि नहीं देख सकत हन? ओला मछली अगर बाहर रही तो देख सकत हन, पानी में रही तो नहीं देखे सकन। अच्छा। हाँ, अगर मछली कहीं मरे रही, हाँ, तो हमला उठा के देखबो तो हमें दिखी। अच्छा, तो नियंत्रण बर एमा का कर सकत हन? हमन का करथन, सबसे हमन पहले तो हमन कुछु भी चीज रथे तो पहले तो हमन कम वो में, कम खर्च में अगर इलाज हो जाए ऐसे करके, तो सबसे ओकर अच्छा उपाय है पोटेशियम परमैंगनेट। 1 पीपीएम पोटेशियम परमैंगनेट डालथन, ओला 30 मिनट तक रख देथन हमन। अच्छा, ये अच्छा उपाय है। हाँ। का तो? या हमन एक काम करथन, एसिटिक एसिड भी यूज करथन, जेकर घोल बना देथन, ओमे या 2% नमक भी डाल देथन। हाँ, और पानी में छिड़काव करवा देथन। और ज्यादा जानकारी बर जो मत्स्य निरीक्षक है ना, हाँ, विकास खंड में जो अधिकारी हैं, हाँ, कर्मचारी हैं, ओमन से संपर्क करना बहुत जरूरी है। बहुत जरूरी है। और आजकल किसान कॉल सेंटर के नंबर भी हावे, 1551 है ना, 1800 180 1551 जो होथे, वहाँ भी संपर्क करके भी पूछ सकत हैं। और जानकारी बिना अच्छा से किसानी या हो सकत है मछली पालन नहीं कर सकन, एकर बर जानकारी रखना हमला बहुत जरूरी है। और एक ठो बीमारी है, आप मन जानत हो, ये ज्यादातर बरसात टाइम में होथे, ये वायरस है। हाँ, तो ये का कथे, यूएस डिसीज कथे, एपिजेटिव अल्सरेटिव सिंड्रोम करके है। अच्छा, अच्छा। पहली ये हर ना, पहली ये हर 1983 में त्रिपुरा राज्य में आय रहिस। अच्छा। हाँ, जो कि पूरा भारत भर में पूरा फैल गिस। हाँ, ये वर्षा काल के ठीक समय में प्रारंभ में चालू होथे ये हर। हाँ, त ये हर का होथे, ये हर अतका फैले रिहिस कि किसान मन ला बहुत नुकसान फैले। सबले शुरू त्रिपुरा ले चालू होय रिहिस, पूरा भारत भर में फैल गे रिहिस। अच्छा, अच्छा। हाँ, त एकर का उपाय, हमन के जो सीफा है भुवनेश्वर में, Central Institute of Fresh Water Aquaculture Research Institute है। हाँ, हाँ। हाँ, वो एक ठो सीफेक्स करके दवाई वो करिस हे। दवा आविष्कार करे हे, तो ओकर छिड़काव ले पूरा नियंत्रण हो जाथे। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब हाँ, ये जो यूएस डिसीज कहत हों, ओकर सिम्टम का का हे? हमन ना देखथन त पूरा लाल लाल धब्बा धब्बा हो जाथे शरीर में। हाँ, हाँ। हाँ, ऐसे हो जाथे, त हमला एला ध्यान देना हे। अच्छा, अच्छा। हाँ, त एकर बचाव के उपाय का हे? ये ज्यादातर पहले तो पूरा वो बीज मन में घला होत रहिस हे। हाँ, जो हमन का बीज उत्पादन करथन हमन जुलाई अगस्त में, हाँ, हाँ। ओहू टाइम भी यार मतलब एकर लक्षण दिखथे। अच्छा, अच्छा। हाँ, त ओहू ला ध्यान देना हे। कुल मिला के किसान जब तक जागरूक नहीं होही अपन फसल के, अपन मछली के, अपन गाय गरू के, अपन स्वयं के, तो कल्याण नहीं हो सके, है ना, विकास नहीं हो सके, लाभ नहीं हो सके। और मछली पालन ऐसे व्यवसाय हावे जेमा हमन सिंचाई के भी उपयोग कर लेथन ओमा पानी के, है ना, और बढ़िया आमदनी के स्रोत भी हावे। और देखा जाए तो वर्तमान दौर में एक बायोफ्लॉक तकनीक भी बढ़िया कारगर होवत हे, है ना? तो का संभावना लगत हे हमर रायगढ़ जिला में एकर मछली पालन के, कैसे दिखत हे? अभी एमे का हे, हमला, आप किसान भाई मन ला ये हो गए कि कम समय में हमला मछली पालन करना है। हाँ। हमन के जो कतला, हमन जो पूरा परंपरागत करत रहेन, हमन खेती बाड़ी करत रहेन, हाँ। जेमे हमन का करन, गांव के तालाब ला लान 10 वर्षीय पट्टा में और ओमे मछली डाल देन, तो साल भर टाइम लगे। तो अभी का है, हमला कम समय में मछली उत्पादन करना है। हाँ। तो जैसे अभी सर बतात रहिन, पटेल सर, तो बायोफ्लॉक तालाब निर्माण है। हाँ। तो एमे का होथे, हमन 6 से 8 महीना में हमन के किसान भाई मन 1 केजी पहुंचा देथे मछली ला। अच्छा, अच्छा। हाँ, और ओमन के आय ला दुगुना करत हैं। अच्छा, अच्छा। चलो, बहुत बढ़िया बात है और प्रयास ऐसे होना चाहिए। तो प्रशांत कुमार उरांव जी, बहुत बढ़िया चर्चा रहिस हे और हमर जैसे कृषि और किसान कल्याण मंत्रालय भारत सरकार के उद्देश्य भी यही हावे कि किसान मन ला जागरूक किया जाए, ओमन के आय ला दोगुना किया जाए। और वही तारतम्य में हमर हेलो किसानवाणी चलथे और वही क्रम में आज के हमर जो विषय रहिस हे समन्वित मछली पालन तथा मछलियों को रोगों से बचाव के उपाय। प्रशांत कुमार उरांव जी, आप मन हमर स्टूडियो में आवा और हमर जो किसान संगी संगवारी रहिन हे, ओमन के प्रश्न के समाधान करा। एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। जय जोहार, राम राम। बहुत बहुत धन्यवाद सर। तो संगवारी हो, ये तो रहिस हे आज के हेलो किसानवाणी कार्यक्रम। कार्यक्रम म तकनीकी सहयोग रहिस हे पंकज धावलकर के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिस हे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। एकरे संग सिरावत हे आज के हेलो किसानवाणी। देवा मोला विदा, राम राम, जय जोहार।